में पंडित जी मार में पंडित जी मार में पंडित जी देखलो तोहर कुमार में पंडित जी हाथ के पतरा गे देखलो तोहर कुमार में पंडित जी हाथ के पतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे देखलो तोहर कुमार में पंडित जी हाथ के पतरा गे देखलो तोहर कुमार में पंडित जी हाथ के पतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे देखलो तोहर कुमार में पंडित जी मोबाइल के दुकान वाला यार म्यूजिक डायरेक्टर डीजे सिंगर डीजे वाला पतरा गे डीजे रंजीत राज रोजे नया नया गाना खूब बजे तो डीजे पर तोरा चढ़ाई के पूरा दुनिया घूमे तो ये सुन गे रोजे नया नया गाना खूब बजे तो डीजे पर तोरा चढ़ाई के पूरा दुनिया घूमे तो कखनो नहीं कोनो चीज के छौरी कखनो नहीं कोनो चीज के छौरी ओइ तो खतरा गे कबहू नहीं कोनो चीज के छौरी ओइ तो खतरा गे डाउनलोडिंग मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला खतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे देखलो तोहर कुमार में पंडित जी मोबाइल के दुकान वाला यार मिल तो म्यूजिक डायरेक्टर डीजे सिंगर डीजे वाला पतरा गे जिया जिया हो रहा निद्राज बता गेला यूपीया बिहार में हरदम तोरा खुश रखतौ डीजे वाला सैया आगे पीछे घूमतौ गायक पवन पूरा भैया हरदम तोरा खुश रखतौ डीजे वाला सैया आगे पीछे घूमतौ गायक पवन पूरा भैया राइटर कुमद के छोड़िया राइटर कुमद के छोड़िया बना ले तो जतरा गे राइटर कुमद के छोड़िया बना ले तो जतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा गे मोबाइल के दुकान वाला यार मिल तो डीजे वाला पतरा डीजे रंजीत मोबाइल राजनगर।